सवरिया बोल दी प्रेम से रज रामचंद्र भगवान की एक बार प्रेम से बोली हालत कौन यार पवन सुत हनुमान की ए माटी के मूर्ति का यार ए माटी के मूर्ति छोड़ी द गलती काम मात पिता जे जन्म दिले बा उहे हतीरथ रोक जाए सब पढ़ल लिखल यही जी बड़ा लोग माने गांव के निर्माण का लोग यही जी बा अरे हाथ जोड़ा के लाज रख लो हाथ जोड़ा तनी हल्ला मत करो चाचा पहले गो भजन सुनी एक लाइन के एक बाद विवाह भगवान के ए भजन में चाचा ऐसा का एगो बात बा ई बात आदमी के जिंदगी में जब तक याद रही मारा माई के बैठ जा बबुआ बैठ जा रे लइका एने तक ना हमरा कर रे बाबू ए भजन में ऐसन का एगो बात बा निर्भय बाबा आदमी के जिंदगी में जब तक बात याद रही कहियो मुसीबत ना आई ये बात जब तक आदमी के याद रही कहियो मुसीबत ना आई कौन बात तो याद पार हो याद पार हो कैसे पोसली महतारी याद पार हो कैसे पोसली महतारी ऐसे तू बहुत पात जिंदगी में पैसा के बोल बात
खाला कौन जिला पार्षद महोदय आला राय जी 100 रुपया देहनी आदरणीय माने पूजनीय हला पूजनीय हमरा निर्भय बाबा 100 रुपया देहनी रंजीत डॉन जी रोस्तमपुर पंचायत समिति रंजीत बाबू की तरफ से 100 रुपया के पुरस्कार बा याद पर हो कैसे पोसली महतारी अजन बाबुआ हमारे बेंजू बजावत रहे श्री राम शाह जी एहू लड़का के निर्भय बाबा 100 रुपया दे मिठाई खाए के रेलवे कर्मचारी श्री मुन्ना राय जी 100 रुपया देहनी हार्दिक अभिनंदन नवरे महीना मई गर्भ में ढोवली पेट खाती माई काली माई लगब रोवली बैनाथ भाई ऊ दिन याद करो कौन दिन दरदिया में रोवली फूका भारी दरदिया में रोवली फूका भारी दरदिया में रोवली फूका भारी हमरा बात पर ख्याल नहीं करो है लइके का हम कहत नहीं ते याद पार हो ऐसे पोसली महतारी हर बारी बट गइले बटले पाई पाई हो हर बारी बट गइले बटले पाई पाई हो तो के करा में बाबूजी रही है के करा में माई हो के करा में बाबूजी रही है के करा में माई हो घर बारी बट गइले बटले पाई पाई हो घर बारी बट गइले बटले पाई पाई हो तो के करा में बाबूजी रही है के करा में माई हो के करा में बाबूजी रही है के करा में माई हो याद पार हो कैसे ई गीत के लिखल सुपरस्टार गायक गुड्डू रंगीला के चाचा हमारे जिगरी दोस्त ग्राम बाउंडी के मठिया चैनपुर जिला सिवान बिहार बाबा अरुण गिरी जगह लिखल गीत कि जा झार के खातिर रंगा फार के उनकरे लिखल इहो गीत हो कहल है रमाशंकर जी जे जैसन गौनिहार होला नु जौना स्वभाव का गौनिहार होला वही टाइप के गीत दिल हम ई तोहरे लायक बा छुछुंदर लोग दिले छुछुंदर खाने की आ निमन लोग दिले निमन गीत बा लिखल अरुण गिरी भजन नचारी रोको नाम कहा प्लीज चुआ अरे हमारे बाबू बन रहा बाबुआ के तरफ से पुरस्कार है 20 रुपया 20 लाख भाई आशीर्वाद रही लिखल अरुण गिरी भजन नचारी धरती पना मिली है फेर महतारी
काहे कि यादव जी सुनावले हाँ लाचारी। का नाम है? आर्यन कुमार। आर्यन कुमार। अच्छा चलो माइक में बोले के तो सीखल हो। बबुआ की तरफ से बहुत पुरस्कार हार्दिक अभिनंदन। यादव जी सुनवले हल्लाचारी, यादव जी सुनवले हल्लाचारी, तो याद पार हो, याद पार हो कैसे पोसली